એમ મોબ્લિક એનએસ સિંધિયા દ્વારા ગત વર્ષે તેમના સ્ટાફમાં ત્રણસો મહિલા કર્મચારીઓના સામેલ કરાયા હતા જેમાં એન્જિનિયરથી લઈને ડ્રાઈવર સેફ્ટી માર્શલ અને ક્રેન ઓપરેટર તરીકે પણ મહિલાઓની ભાગીદારીને બિરદાવી હતી અને કહ્યું હતું કે પરંપરાગત વર્કિંગ ફોર્સની ભૂમિકાઓથી આગળ વધી રહી છે અને ખાસ કરીને અલગ અલગ ડિપાર્ટમેન્ટમાં મહિલાઓને રોજગારી આપી છે તે જોઈને આનંદ થયો છે ઉપરાંત મંત્રીએ એમએન ઉપરાંત મંત્રીએ એ એમ એનએસ ઇન્ડિયાની એ પહેલની પણ પ્રશંસા કરી હતી જે અંતર્ગત કંપની દ્વારા સૌથી વધુ સ્થાનિક ગામડાઓની મહિલાઓને વિશેષ તાલીમ આપીને નોકરી પર રાખવામાં આવશે વધુમાં તેમણે કહ્યું કે આ નિર્ણયથી સ્થાનિક સમુદાયને સશક્ત કરવામાં મદદ મળશે તેમણે કંપનીના એકેડેમી ફોર સ્કેલ ડેવલપમેન્ટ પહેલને પણ આવી હતી જે અંતર્ગત કંપની દ્વારા નજીકના ગામના સેંકડો યુવાનોને ટેકનિકલ અને પ્રેક્ટિકલ નોલેજ આપી સ્કિલ્ડ બનાવવામાં આવશે આ પહેલથી તેમના માટે રોજગારીની તકો ઊભી થઈ છે મેરા જો વિભાગ છે ઓ વિભાગ કે અંદર આજ એએમએસ ને ऐसा काम करने जा रही है जिसे हम लोग जंगली जानवर हमारे एरिया में आ जाता है तब तो लोगों डर से फैल जाती है और हमारे पास तुरंत इतना व्हीकल नहीं है व्हीकल है लेकिन दूसरी जगह से मंगवाना पड़ेगा लेकिन ये जो अभी दो व्हीकल हमको हमारे डिपार्टमेंट को दिया है उससे आने वाले जो हमारा एरिया है इसमें ओलपाल भी आ जाएगा ये चोनियासी का विस्तार भी आ जाएगा तो सभी विस्तार के सब ऐसे जंगली जो जानवर आ जाते हैं तो उसके लिए तुरंत किसी का फोन जाएगा तो उसके लिए तो नंबर भी है हमारे पास वो नंबर फोन करेगा तुरंत एक गाड़ी आके उसका रेस्क्यू करके लेके जाएगा हमारी भी जिम्मेदारी है कि हम लोग भी जैसे कोई ऐसा हिंसक पानी आ जाए तो उसके लिए लोगों में दहशत कम हो जाएगा उसका मेरे विभाग के वो कर लेते हैं लेकिन ये ने की है। मैं भी मेरे विभाग को ऑफिसर को बोलूंगा और कुछ चाहिए तो दूसरी कंपनिया है तो उसके पास से लेके हम लोग कर सकते हैं मैंने शुरुआत की है वापिस पूरा जितना पोस्टल बेल्ट है वहाँ पे कि ज्यादा से ज्यादा मैंगूज हम लोग वहाँ पे लगाएंगे तो ये हमारा देश के प्रधानमंत्री जी ने भी मिट प्रोग्राम से लेके वो सब लोग के मैंगूस लगाने में हम लोग सब लगे हैं आज है जो कलकत्ता में एक नंबर का है कलकत्ता के बाद जो तो दूसरा नंबर है हमारा है तो हमारे पास ज्यादा कोस्टल एरिया ले है लेकिन हमको ज्यादा से ज्यादा मैंगो लगाने के क्योंकि समुद्र से आने वाले जो हम, हमारी आफत है वो आफतों को हम लोग रोक सकेंगे इसलिए मैंने कंपनी को बोलता हूँ हम लोग आपको भी दो सौ तीन सौ हेक्टर आप लोगों को देंगे तो आप लोग को भी मैंग लगाएंगे और फॉरेस्ट हम लोग कैसे बढ़ा सकते हैं तो आने वाले दिनों में हम लोग सारे एनजीओ को बुलाने वाले गांधी गांधीनगर के अंदर सब आप लोग का सुझाव चाहिए हमको हम लोग कैसे बढ़ाए रिपोर्ट एल के स्टार न्यूज सूरत